राम राम माता बैना ने, थाने भाग की कथा सुणाऊं, थे सुणियो। अर 12 महीना में एकर सुणनी चाहिए, बहुत ही अच्छी है, सुत्या भाग जगावे। अर थे सुणियो, लाइक करियो, कमेंट करियो, आगों आगे शेयर करियो, बहुत ही बढ़िया है भाग की बात। भाग सुत्या वे तो बिंगा जागे है। तो एक बूढ़ली, बिंगे दो बेटा, एक बेटो कुंवारो और एक ब्याहेड़ो। ब्याहेड़ो तो आपको, बूढ़ली बीमार होगी, बीमार होगी तो बेटो पूछे कि माँ बात बता दिलगी, के बात है, इयां कियां भाई बीमार हो रह्या हो थे? के भाई तन्ने कोनी बताऊं, तेरे मामा ने बतास्यूं। तो बण मामा ने बुलायो, मामा ने बुलायो तो भाई मामा ने बूझ्यो कि भाई बता भाई के बात थी? के बात तो भाई के इयां है के एक बेटो कुंवारो है, मैं जान अटक रही है मेरी, तो इने तने परणाणो पड़सी। के हाँ चंगो परणा देस्यूं। तो बूढ़ली तो शरीर छोड़ दियो, छोड़ दियो तो आपको कई महीना हो गया, महीना हो गया तो आपको भुरजाई भाभी कने रोटी जीमतो जीमतो तो एक दिन आपको बोली के भाभी रोटी घालो। के रोटी भाई के थाली मांजण पूरी कोनी, हूँ ठींगलो लियो, ठींगले में घाल देस्यूं, कुम्हार के घरे घणा ही मिले के। तो वो बापड़ो ठींगलो लियो, ठींगलो लिया के आपको रोटी जीमतो जीमतो तो एक दिन आपको खेत के मां सारो दिन काम करतो भी ठींगले में रोटी जीमतो तो एक दिन खेत में भूल गयो, खेत में भूल गयो, घरे आयो के भाभी रोटी घालो। के रोटी घालूं के वो ठींगलो लियाओ। के तो वो ठींगलो तो भाई के मैं तो खेत में भूल गयो। के खेत में भूल गयो तो भाई लियाओ, बाद में ही घालूं, मैं तो थाली मांजण पूरी कोनी हूँ। गयो बापड़ो, गयो तो आपके भाई वो भाग सुत्यो पड़्यो तो चादर ओढ़े। बोले, भाई तू कुण है? के मैं तेरे भाई को भाग है। तो तू मेरे भाई को भाग है? तो के मेरो भाग है। के तेरो सात समुंदरा पार है, बठे जा, बठे तेरो भाग मिलेगो के। तो बण बोल्यो के भाई ठींगले ने तो छोड़ बाले, आपको भाग को कोई तला करां के भाई भाग कठे है, सुत्यो है जब इने जगावां तो सरू। तो आपको वो बापड़ो चाल्यो, चाल्यो तो आपको राजा के घरे मोटी, एक कई दिन चाल्यो तो आपको राजा को मेल लाग्यो, मेल लाग्यो जो बठे विश्राम लियो, विश्राम लियो जो राजा कने चाह पानी पी गया, बोल्यो के भाई के तू? के मैं तो राय भगत हूँ, के मैं तो जाऊँ के सात समुंदरा पार मेरो भाग है, तो बिने पूछ के आऊँ मेरो, भाई सुत्यो है कि जागतो है। तो भाई मेरी बड़ कुंवार बेटी है, इंगो पूछ गई के तो इनने कहे भाई इंगे लायक वर कोनी मिलण लाग रह्यो। के हाँ जरूर पूछ आस्यूं। फिर चाल्यो तो आपको कई दूर चाल्यो, चाल्यो तो बन आ गयो, बन आ गयो तो बन के मां घोड़ी आपको पूंछ चके फिरे, भाजी फिरे, भाजी फिरे जद आपको बोल्यो के भाई ये टप्पण लाग्यो तो घोड़ी आगे आगे खड़ गई। बोली के भाई के बात है, के बात है? के भाई तू? के मैं तो राय भगत हूँ। के भाई तू अबे? के भाई अबे मैं तो के सात समुंदरा पार मेरो भाग है, मैं तो भाग जगाण जाऊं के। तो के भाई बठे भाग है तो मेरो ही पूछ गई के मैं पूंछ चके सारा दिन फिरूं, मेरो कोई सवार ही कोनी करे। हाँ ठीक है, पूछ आस्यूं। आप वो चाल्यो जको आप वो कई दूर चाल्यो, आप वो विश्राम कर्यो, विश्राम कर्यो, पीपल हो, पीपल के नीचे बैठ गयो, बैठ गयो जो पीपल बोल्यो भाई तू? के मैं तो राय भगत हूँ। के भाई मैं तो के सात समुंदरा पार मेरो भाग है, तो मैं भाग बूझ गया हूँ, भी जागतो है के सुत्यो है। तो के भाई मेरो ही पूछ गई, मैं एक पासों तो आधो तो हरियो हूँ, आधो बळेड़ो हूँ, के के बात है, मेरे के कारण है, भी मैं हरियो क्यों कोनी हूँ? के हाँ ठीक, पूछ आस्यूं। पूछ गयो तो पूछ गयो, तो चाल्यो तो आपको सात समुंदरा पार, समुंदर कन जाए खड़ गयो, भाई वो पार कियां करां? तो मगरमच्छ निकलियो बारे, निकलियो तो बण मगरमच्छ कह्यो के भाई तू कुण है? के भाई मैं तो राय भगत हूँ, के सात समुंदरा पार मेरो भाग है, मैं जगा गया हूँ, सुत्यो है के जागतो है। के तो भाई मेरो पूछ गई के मैं तो बहुत ही के सारो दिन में जळ के मरूं, तो मने खाने भोजन कोनी मिले, तो मैं भूख मरतो फिरूं। के ठीक है, पूछ आस्यूं। के चाहूं कियां? के तू मेरे पर पलेटीज जा, मैं तने पार कर देस्यूं। तो वे पलेटीजी और पार हो गयो, पार उठ गयो, हो गयो आगे तो भाग सुत्यो पड़्यो। सुत्यो पड़्यो तो बिना आपको चादर जगायो, बोली भाई के तू कुण है? के तू कुण? के मैं तो भाग हूँ तेरो। के भाग है तो भाई खड़्यो हो, के मैं कितना साल हो गया भाग सुत्या ने, मैं तो के खाण ने रोटी कोनी मिले के। सुत्यो के करे, चाल मेरे सागे। के तो चालूं के आज तू मने जगाण आयो है तो मने जाणो पड़सी के। के पहले तो मने बता के भाई मने मिल्यो के राजा, राजा कह्यो के भाई मेरे लायक है, मेरे बेटी है बड़ कुंवार, लायक बर कोनी मिले। तो वो मने बता के भाई क्यों कोनी मिले के, तो वो बिंगो बर तू ही बणेगो के, और मिले ही कोनी। के चंगो ठीक है तो, के तो फिर मने मिली के घोड़ी, बा पूंछ चके फिरे, बा कहे मेरा सवार कोनी करे, तो बा इयां है के बिंगे पीठा में मेख है, तू बा काढ़ दे। अर फेर दूल्हो बण के बीं घोड़ी पर तू ही चढ़ेगो, तू ही असवार करेगो और कोई कोनी करे। के ठीक है। तो कहे फेर मने के भाई मिली के पीपल, वो आधो हरियो है, आधो सूखो है, आधो सूखो पड़्यो है। के तो सूखो पड़्यो है तो वो बीने कह दी भी चार चोर आवे, चोरी करण गया, दो टोकणा तो ले गया, दो के तेरी जड़ के मां दाब गया, तो जड़ तेरी बींगे ऊपर टिकी पड़ी है। तो बा जड़ है नी जकी तू बींगे नीचे टोकणा काढ देसी, तेरी हरी हो जी, जमीन पर टिक जी। बोले ठीक है। तो फेर कहे भाई एक मेरो दोस्त है मगरमच्छ, बींगो भी बता। के बींगो के बताऊं? के बींगो के बा वो के भी सारे दिन मैं जळ गे मां रूं, के बहुत जानवर है तो ही मने के मिले कोनी खाण ने, के मैं पेट भर के कोनी, भूखो ही फिरूं सारे दिन। के तो बीने ये कह दी तू लारले जलम को पंडित हो, ज्ञान कोनी दियो, ज्ञान कोनी दियो तो जळ गे मां जानवर है वाने ज्ञान दे देई सारो, तो तने पेट भर मिलेगो, सारा दिन भूखो कोनी रह कदी। बोलो ठीक है। तो वो भाग तो उठ गयो, जाग गयो बींगो, फेर चल पड़्यो। चल पड़्यो तो आपको भी मगरमच्छ ही मिले। पहले तो वो आपको भी नदी के सारे गयो, गयो जो बोल्यो के भाई पूछ्यो के? हाँ भाई पूछ्यो। के पूछे के तू लारले जलम को बामण हो, तो तैं ज्ञान कोनी बांट्यो, अब तेरा के जीव जंत है नी जित्ता बींगे मां, नदी के मां, समुंदर में, तो वाने तू ज्ञान दे दे, ज्ञान दे देसी नी तो तने पेट भर रोज मिलण लाग जो, भूखो कोनी मरे तू। बोल्यो ठीक है। तो आप वो बीं पर पलेटीज र पाछो परले पासे उठ गयो, उठ गयो और उतार दियो, तो वो चाल्यो चाल्यो तो आप वो पीपल तो फेर पीपल मिल गयो। पीपल बोल्यो के भाई के मेरो पूछ्यो के? के हाँ भाई पूछ्यो, के तेरे जड़ के नीचे दो टोकणा है सोने का। यार चोरां दाब्या के दो तो ले गया, चार करी चोरी पण दो दाब गया के। के तो वो जद तू टोकणो निकल जी, तेरी जड़ जमीन पर टिक जी, हरी हो जी। के तो ठीक है, तू भी काढ, तू ले जा, मैं के करूँ इन्हें। तो वो तो आपको चल पड़्यो टोकणा लेके, चल पड़्यो तो आगे घोड़ी तो बा तैयार, तैयार। कह तो भाई के मेरो पूछ्यो के? हाँ भाई पूछ्यो। के तेरे मेख है पीठे के मां, पीठे मेख है तो आपको और मां मेख वा पीठे मेख काढ दे, अब कह बा सवार मैं ही करूंगा और कोई कोनी करे, दूल्हो मांगे चढ़ जूं। तो ठीक है तो चढ़ जा। तो आप वो घोड़ी पर चढ़ चल पड़्यो, चल पड़्यो तो आगे तो फेर वो राजा मिले। राजा मिले तो राजा कहे भी मेरे लायक बर, मेरी बेटी के लायक बर ढूंढ्यो के, पूछ्यो के, के पूछ्यो बेटी के बारे में? के हाँ मैं पूछ्यो। के बणिए क्यो के भाई तेरे लायक, इंगे लायक तो बर मैं ही हूँ के तेरी बेटी के लायक और कोनी मिले के। तो फेर के सारा ठीक है, धन्नो मोकलो आपको अच्छो। अरे वो अच्छी तरियां भी मने तो बेटी परणा दी, ब्याह हो गयो, धनमान आधो धन दे दियो राजा, तो राजा के कमी थोड़ी करोड़ां हो। अर आपको चढ़ा के घोड़ी पर बीर कर दिया, रथ दे दियो, धनमाल दे के चल पड़े, चल पड़े तो आपको कई कोठी बना दी, अच्छो मकान बना लिया, अच्छो आपको कोठी बनाई, राजा बना दियो बीने तो। राजा बना दियो तो लारे भाई घर भाभी भूख आगी, भूख आगी तो कठे जावां? के एक नगरी में राजा है, के बींके बहुत काम है, बठे चालां आपां। तो बठे आया, भाई कन आया तो भाई ने पूछ्यो के भाई, वाने के ठा भाई है। मैंने क्यो राजा मने ही काम लगा लियो। के तो भाई लगा लेसूं, मेरे क्यों, मैं लगाऊं क्यों कोनी। वो मन में सोच्यो के भाई है तो भाई भुरजाई बण के, तैं जद टिंगले में जिमायो जी, मैं थाने जिमाऊंगा, थाने बहुत दिन हो गया के। तो आपको और वो तो भी यही कई दिन तो टिंगले में कर्यो, जिमाया और कर्यो, और फेर बोल्यो, दया आगी के भाई मेरो भाई है नेठी। तो भी भाई ने जको बोल्यो के बो ही भाई हूँ मैं, अर बो ही के तेरो भाई हूँ, टिंगले में जिमातो नी, बो ही भाई हूँ, भाई थे ही भाई और आ ही भाभी है के। तो लियो आधो धन मूं धन दियो और बराबर भाई ने बिठायो, या सुत्यो भाग बण जगायो, जद बींगा भाग जाग्या, जद ये कह्यो के भाई 12 महीना मां जे बिजाई करण जावे, हळ बाण जावे, जक दिन बैठ के घर का सारा जे भाग की बात सुणे, तो खेत के मां फसल घणी होवे। तो भेनो सुणियो, अर 12 महीना हूँ एकर जरूर सुणियो, सुत्यो भाग जायो। आपां ये कह दिया नी के कोई नौकरी लग जे और हो जे, तो आपां केवां नी के ले भाई पापड़ा का भाग जाग गया। तो बियां ही भेनो आपणा भाग जागे, अर थे कहाणी सुणियो जरूर, आगू आगे शेयर करियो भेनो, कमेंट करके बताइयो थाने किसोक लागी।